बरतानिया पाकिस्तानी एयरलाइंस ते डिघे अरसे खां लागू पाबंदियूं ख़त्म करे छॾियूं। पाबंदी हटाइण जो फ़ैसिलो बरतानवी एयर सेफ्टी बोर्ड कयो। बरतानवी हाई कमीशन जो चवणु आहे त पाकिस्तानी एयरलाइंस हाणे बरतानिया लाइ उॾामुनि जी दरख़्वास्त ॾेई सघनि थियूं। एयरलाइंस खे उॾामुनि लाइ UK सिविल एविएशन खां इजाज़त वठणी पवंदी। हू पाकिस्तानी एयरलाइन में सफ़र करण जे इंतज़ार में आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जो इजलास अमन मुल्क जी मजमूई मुआशी ऐं सियासी सूरताल समेत 6 नुकाती एजेंडा ते गौर। काबीना इजलास दौरान मुख़्तलिफ़ एजेंडा आइटम जी मंज़ूरी ॾेई छॾी। सुप्रीम कोर्ट पारां सरकारी मुलाज़मनि जी तरक़ी बाबति सिंध हाई कोर्ट जो फ़ैसिलो कालदम करार। हाई पावर सिलेक्शन बोर्ड खे 2 महीननि अंदरि दरख़्वास्त ॾींदड़ जो केस मेरिट ते ॿीहर ॿुधण जी हिदायत। अदालती फ़ैसिले में चयो वियो आहे त हर पासे सरकारी मुलाज़िम खे परफॉर्मेंस प्रमोशन लाइ गौर हेठि आणणु संदसि बुनियादी क़ानूनी हक़ आहे। मोरे वाक़े बाबति 3 केसनि जी ॿुधणी 31 जुलाई ताईं मुलतवी। नौशरो फिरोज़ी दहशतगर्दी टोड़ अदालत में MPP सरबराह ग़ुलाम अल्लाह जतोई ऐं मसरूर जतोई पेश। म्यूनिसिपल कमेटी जे प्लान में फेरफार केस जी ॿुधणी 27 अगस्त ताईं मुलतवी। मसरूर जतोई जो चवणु आहे त अमन जी सूरताल ख़राब आहे। वसीला ॾोहार इनकलाब इस्तेमालु थींदा त अमुन थींदो। मुल्क में तब्दीली जा चोॿोल आहिनि। निज़ाम तब्दील थियण जो वक़्तु अची वियो आहे। 27वीं तरमीम ऐं सदारती निज़ाम लागू थिए त उहो अमुन ऐं जमहूरियत खां बहितर हूंदो। ओस्तामुंद वेझो ॻोठ अहमदाबाद में मुबैना कार ऐं इल्ज़ाम हेठि मामे हथां भाणे जी क़त्ल। जवाबदार अब्दुल गफ़ार खोसे पंहिंजी भाणे जी आसिया बीबी खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। सिकंदराबाद वेझो ॻोठ मोहम्मद ज़फ़र राजपुर में मुबैना कार ऐं इल्ज़ाम हेठि महिमान थी आयल ॻोठाणो क़त्ल। पुलिस 3 जवाबदारनि राशिद मुज़फ़र ऐं मोहम्मद दीन राजपुर खे गिरफ़्तार करे वरितो। ॾोह जो एतिराफ़। रोहंती जे कचे वारे इलाइक़े में हथियारबंदनि जी चढ़ाई। नौजवान मुबैना तौरु अगवा। हथियारबंदनि कम जे फ़सल ते पहिरे लाइ सुतल अब्बास कांजड़ो खे अगवा करे विया। खानपुर वेझो पुलिस पारां मुफ़ी नौजवान की कार्रवाई दौरान बाज़ियाब करण जी दावा। 1 महीनो अॻु हथियारबंद ज़मीन तां सईद अहमद पवर खे अगवा करे विया हुआ। कानपुर महरमा पुरस्कार नमूने गुम थियल 2 नींगर कराची मां ए सेक्शन पुलिस सखावत ऐं सुभान महर खे कैंट स्टेशन वारे इलाइक़े मां हथ करे वरितो। चोलो पुलिस पारां मछू ऐं वछू बंगलानी टोले ख़िलाफ़ ऑपरेशन। अहलकार समेत 4 ॼणा ज़ख़्मी। फाइन डेविट में अहलकार आसिफ ओठो वाटड़ू फज़ल रहमान एहसान पौड़ ऐं हज़ूरा ख़ातून ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल। ऐं शाह अब्दुल लतीफ़ जे रिसाले जो बिरोई ॿोली में तर्जुमो कंदड़ 80 किताब जो ख़ालिक़ मशहूर शाइर ऐं आलिम जोहर बिरोई फरीदाबाद में लाट ॾाढो करे वियो। सिंधी अदबी संगत दादू ज़िले पारां 3 ॾींहनि जे सोग जो ऐलान।